बाबा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त मैं नाइट ड्यूटी गे रहेंव संगवारी हो, ओकर बाद ये नहा वहा का हूँ। अउ आज के ब्लॉग ल त इसे मैं चालू करत हूँ। आज मोर बेटी ल भात वात खवा, देखा बेटी, एकर मम्मी खेत गे हे। एली सो, एली संगवारी मन ला जय जोहार बोल। ए देखो, त आज मोर पूरा काम बुता ल दिखाहूँ संगवारी हो। अभी खाना खाहूँ, ओकर बाद अभी बर्तन मांजना हे, दिखाहूँ आप मन ला बर्तन मांज। संगवारी हो, एकदम शाम हो जाथे। जय बोलाथे बाबू ह, ये दे देखो, मस्त से। का सब्जी खात बाबू? का सब्जी खात? दाल। जय जय। तो देखो संगवारी हो, यही आथों मैं पूजा करे ल हर दिन। आज मोर लास्ट हरे। एदे वाले ल एको दिन नहीं देखे रहो, मस्त दिखत हे। जय कर, जय कर बेटा, जय। देखो। जय करो, ऐसे जय करो, ऐसे। पांच ठो दिया जलाय ल लगथे हर दिन, यहाँ बहुत सारा दिया हवे। जय। आज मोर लास्ट होने वाले हे, हो गे। ऐसे जय कर। जय, जय, जय। कर दे बेटी, जय। जय करो। जय करो, जय करो। पीछे साइड के मन सब धुंधलावत, लेकिन मैं बोला था नहीं। हाँ, इसे देख गए, इधर खड़े हो। उती हुई है ना, ये जगह ना, नहीं जगह सीलिंग है, तो इतनी फोटो खींचनी है। हाँ, ले। लेकिन कैसे सीलिंग में धुंधला धुंधला दिखत। तोर फोटो मस्त दिखत। लाडो, तोर फोटो मस्त दिखत हे। अब देख, तेकर बस लेथन त एकदम क्लियर आत। ते मोर फोटो देख दे। ब्लर कमात हे, तेकर सेती इसने दिखथे वो। ब्लर कमात हे, देख, चिकमिकी चिकमिकी ब्लर कमात हे एकदम। इसने होवत हे। तो ये फोटो मतलब नहीं, ज्यादातर अच्छा से नहीं से कहा जा। एक ठो फोटो खींचना। त संगवारी हो, पतिदेव ह बर्तन साफ करत हे, वहाँ तक बनाइस हे। वो बर्तन ह दोपहर के हरे, मतलब खेत जाथों त दोपहर के बर्तन ला उही ह साफ करथे। मैं सुबह सब ला मांज के चल दे रथों संगवारी हो, कड़ाही ला सब चीज, बस भात के टीना बचे रथे, अउ अपन मन खाए रथे ते वाले थाली मन ह। उही काम करत रहिस संगवारी हो, संगवारी हो, तेला आप मन ला दिखात रहिस हे। अउ अभी बजत हे 6, 6:30 बज गे होही, पता नहीं हे कतना बजत हे। 6 बज के 44 मिनट हो गे हे संगवारी हो। अउ मैं ह कल सुबह बर देखहूँ। अरे मोर बेटी ह दिन भर दूधू नहीं पिए, तेकर सेती अभी दूधू पियत हे, दिन भर छोड़े रथों तेकर सेती। हाँ, मोर मम्मी के दूधू नहीं पीथों संगवारी हो, वीडियो बनाही। अउ मोर मम्मी के चैनल ला लाइक करो, लाइक करो, कथे मोर बिट्टू। ए दादा गिर गे रिहिस राजा ह मोर। अउ देखो, एदे सुबह बर मुनगा ला छील के रखे हूँ। सुबह खेत जाबे त एकदम जल्दी उठे लगथे अउ छीलबे त टाइम होथे, ऐसे करके अभी छील के रखे हूँ संगवारी हो। एदे देखो, मार्केट के हरे अउ आधा ह काकी घर दिस ते हरे। मार्केट में भी खरीदे रहे हूँ। अउ एदे कैसे कर दे सनी, ये वाला कैसे छील दे से दे। पूरा खराब कर देस एक ठन ला। अभी देखो फेर दूधू पीहूँ कहाथे, अभी ईमानदारी से दूधू नहीं पियाऊँ कहिके वहाँ भारी बोलत रहिस हे। अब अभी दूधू पीहूँ कहात हे। अभी निकालत हूँ खाना, खाना खाए के समय हो गए, 8 नइ बजे हे, अभी 7:30 बजत हवे। हमन 7:30 बजे खाना खाथन संगवारी हो। तो देखो ये दे, ये ना पापा के हरे हनी के, अउ ये हनी के हरे, अउ लिसा अपन पापा के साथ खाथे, अभी छोटे हे ता, तेकर वजह से मैं ह ओला अलग से नहीं देव, अउ हनी अउ ओकर पापा बस ला देथों, अउ मैं एमन ला पुरसानी दे के बाद ही खाना खाथों संगवारी। अउ ये देखो हमर घर के साग, गोभी, भाटा, आलू बना हेवे। देखो इनकर खाना ला ये दे। मस्त दिखत हे। हमर घर रसा वाले बनाथे संगवारी हो, अउ मैं भी बनाथों त रसाच वाले बनथे। काबर लइका मन ह रसा खोजथे ना, अउ वो भी ह रसा बिना नइ खाए, तेकर कारण मैं भी बनाथों त रसाच वाले, अउ वो भी बनाथे त रसा वाले। एकदम ज्यादा रसा नइ रहाय, पर ये देखो मस्त दिखत हे, भी सुंदर। भात देखो, पीछू में भात हे वो लिसु। मंगल सुधार के रखे। काय वो? काय वो? आलू भाटा अउ गोभी। त संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो गे, अउ बर्तन भी मांज डरेंव, अउ पति देव जात हे नाइट ड्यूटी। देखो, ड्यूटी जाए बर तैयारी हो गे। देखो, तैयार होथे जाए बर, नकाब पहिन डरिस हे दे। पानी पी के सो गे। ओ दे। ओकर बैग। ड्यूटी चले, ड्यूटी चले कहात संगवारी हो। अउ लिसा देखत कार्टून। लिसु, ए लिसु। ओती चलत टीवी। मेरी इस गलती के लिए शायद मेरे माँ बाप मुझे माफ कर दें, लेकिन मैं खुद को कभी माफ नहीं कर पाऊंगा। कितनी नीच और हल्दी सब गुस्सा गे वहाँ, वहाँ, वहाँ। याद है, लिसा ले एकदम हंसिया। कहाँ जात बिट्टू पापा है? आई? ड्यूटी? अभी भुडुल बोलत हे, तोर दोस्त नहीं आहे, पापा कहात हे। ये चल दिस ना लिसु। चलो सोबो अब हमन। त संगवारी हो, मोर पतिदेव चल दिस ड्यूटी। अउ आप मन ना, मतलब ब्लॉग में देख बर्तन मांजत, त एक गलत मत समझे करो संगवारी हो कि अपन पति ला बर्तन मंजवाथे ऐसे करके। काबर मैं ह काम में जाथों ना, त वो ह घर में रहिथे, लइका मन ला रखथे। नाइट ड्यूटी में बेचारा ह नाइट ड्यूटी करके आथे, फिर लइका रखथे। एक झन के काम में कुछ हो नहीं सके संगवारी हो, तेकर वजह से महू जाए पड़थे मजबूरी हे त। त वो ह ना, बस मैं सब ला साफ करके जाए रथों सुबह जुआर। ओमन खाना खाथे, हनी, लिसा अउ अपन, अउ भात के टीना ल मांज के नहीं जाओ संगवारी हो, उही बस ला मांजथे। आप मन गलत मत समझू, वो बेचारा मांजथे, मतलब बर्तन वर्तन एकदम मांजत रहिथे ऐसे करके। मत समझू संगवारी हो गलत। वैसे मोर पतिदेव हर काम कर लेथे संगवारी हो, शरमाए नहीं एको कना, पानी वानी भी भरथे ओहर। काबर ओमन ना बचपन से ही मतलब अपन माता पिता ला नहीं हे, ओकर माँ बाप अउ भाई बहिनी रहत रहिस हे, त ओकर बहन के भी शादी हो गे हे, ओकर बाद से वो अकेला रहिस हेवे, तो सब काम करथे संगवारी हो, नहीं शरमाए ओहा एको कना काम बूता करे बर। अउ ब्लॉग में मतलब मोर वीडियो कैसे लगथे तेला कमेंट करके जरूर बताया करो। आप मन बिल्कुल भी कमेंट नहीं करव, कैसे टाइप से बनाओ, कैसे टाइप से अच्छा लगथे भी कि नहीं लगे, वहू ला कमेंट नहीं करव संगवारी हो। कुछ गलती रहिथे वहू ला आप मन कमेंट करके बता दे करो, त सुधारे के कोशिश करहूँ संगवारी हो। अउ महू ला दिल से सपोर्ट करो, आप मन बिल्कुल भी सपोर्ट नहीं करत हो मोला। मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करे करो संगवारी हो, आप मन बिल्कुल नहीं करत हो। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं हा बस यहीं तक रखत हूँ। कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। तब के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चले गे त मैं हा एंड करत हूँ संगवारी हो, ब्लॉग के लास्ट में करत हूँ, स्टार्ट वो करे हवे हो। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो।